जुआंची सुवार्थ बरं इल्ली जुआवन म्हणून आम्ही म्हणता, पूण बरं येणार आपणाक जुआव म्हणून आपोवन घेना. तो आपणाकच जेजूच्या मोगाचो शीस म्हणून आपोवन घेता. आज सुवार्थेंत निमाण्या जेवणार जेजूच्या हृदयाक तेंकून जेजू लागी तुका पराधीन करतलो कोण म्हूण विचारलो शीस तो म्हणून सुवार्थेकरस शेरो दिता. जेजूच्या हृदयाक तेंगचें मोगाचें लक्षणच न्हय. परत सारकें पळयल्यार कुर्सा मुळी मोरयेक जेजून त्या शिसाक आपली आवय करून दिवच्या वक्ता सुवार्थेकार आपणाकच कुर्सा बोगलेन उबो आसलोलो मोगाचो शीस म्हणून आपोवन घेता. आपणाक तो जुआव म्हणून आपयना. आयतारा फांत्यार रितो फोंड पळयल्ल्या मागदलाचे मोरयेन ही खबर दिल्ली पेद्रूक आनी जुआवंक म्हणून सुवार्थेकार सांगना. बगार पेद्रूक आनी त्या जेजूक मोगासो जावन आसल्या शिसा लागीं धांवून येवन ही खबर तिणें दिली म्हणटा. सर्वाच्यागी चड करून जेजू विशांत सुवार्थेंत बरयलेल्या सर्व संगती विशांत तो शीसच साक्ष. ताणेंच्यो संगती बरोवन दवरल्यात. ताची साक्ष खरी म्हूण आमी जाणाव म्हूण तो आपलेच विशीं बरयता. देवान जेजू मुखांत्र संवसाराचो कितलो मोग केलो तें विवरून मोगाची सुवार्थ बरयलोलो जुआव आपणाकच जेजूक मोगाचो शीस म्हणून आपोवन घेता. होच तो सुवार्थेचो संदेश जेजूच्या मोगाची शीस जावचो.